जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन बिहनिया के 10 बड़े खबर म। सबले पहली खबर बस्तर ले। बस्तर आही बीजेपी के राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा, 11 फरवरी के जगदलपुर म करही आम सभा। नोएडा पुलिस ह पकड़िस सट्टा के बड़े नेटवर्क, दुबई ले करे जात रहिस ऑपरेट, 16 अरेस्ट। संस्कृत शिक्षा ला बढ़ावा दे बर 24 सरकारी कॉलेज खोलही यूपी सरकार। भीषण तबाही के बीच तुर्की म भूकंप के चौथा बड़ा झटका, 5.9 रहिस तीव्रता। उत्तर प्रदेश म महाराजगंज म अंधेड़ के ईंट ले कुचल के निर्मम के हत्या, जांच म जुटिस पुलिस। आंध्र प्रदेश के मान्यम जिला म हाथी के झुंड ह फॉरेस्ट रेंज ला कुचलिस, मौत होइस। पाकिस्तान म आतंकवाद म होए वाले ऑल पार्टी कॉन्फ्रेंस 2 दिन आगे बढ़िस, गुरुवार के होही मंथन। दिल्ली म अधिकतम तापमान 29 डिग्री सेल्सियस दर्ज करे गइस। केरल के पूर्व मुख्यमंत्री ओमन चांडी अस्पताल म भर्ती, निमोनिया अउ बुखार के शिकायत। ऑस्ट्रेलिया के स्टार प्लेयर एरोन फिंच ह अंतर्राष्ट्रीय क्रिकेट ले लीन संन्यास। अइसने ही तमाम बड़े जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।